हाँ, हंडा मुंह देखे ना, मजा आ गया हो। हंडा उंडा खा। आमा ला खाहूं ते कांदा ला धो। अउ अगर मिल गया अगर हंडा गलती से आप ला, तो का करहू ओला? हमारा मिल जी तो हमन तो मालामाल। पार्टी। अरे हंडा मिली तो मोमोज पार्टी। तो मिली तो कैसे करहू हंडा? और मिली तो पता नहीं। ले जाबो। का करबो, मिल जाई तो पकड़ लेबो। मैं आमा ला खाहूं ते कांदा ला धर। लुका ले तोर चेहरा ला, लागे झन ककरो नजरिया रे। सुपर हिट एक। हंडा की इच्छा नहीं है भैया, लेकिन हाँ, लालच नहीं करना चाहिए। लालच नहीं करना चाहिए। मजा आ गया। अमलेश नागेश के भैया के जो मूवीज है ना, एक तरफा मजा खुश कर देथे। अभी फिर टिकट कटा के फिर देखें। अभी तक अगर हंडा नहीं देखे, जाके जरूर देखू, जरूर जाके देखू, जरूर जाके देखू। मैं कहात हूँ हंडा, ये देख हंडा फिल्म छूट गए। ओती आवाज देख सकत हो संगवारी हो, हमन हवन कौन सा टाकीज? स्वरूप। हमन हवन संगवारी हो स्वरूप थिएटर दुर्ग में, और फिल्म 3 से 6 देख के पब्लिक निकलत हे, उखर मन के का कहना है ये फिल्म के बारे में, इखर मन से जाने कोशिश करबो। ये मन भाई मन डरा के, कैसे लगे भाई? ठीक है भाई, ठीक है। मजा आइस? हाँ, मजा आइस। हंसत काबर हस? पिक्चर जरूर मजा आइस। एकदम कॉमेडी है भाई, एकदम। हाँ। भाई मजा आ गया। तो हंसत हंसत निकले, मजबूर कर दिस। हाँ। भैरा काका। भैरा काका एकदम मजबूर कर दिस यार, हंसत हंसत निकले भाई। बात है। चलो, ये मतलब पब्लिक मन आते जाते, उखर मन ला पकड़ते जाबो, मन पूरा हंसते जाते। जी भैया, कैसे का, मजा आइस? बहुत अच्छा लगा। बहुत अच्छा। शानदार है। बहुत। पैसा वसूल है। फुल कॉमेडी से भरा है मूवी। हाँ, हंसते हंसते निकलत एकदम लइका मन। कैसे मजा आइस? कैसे मजा आइस? भैरा काका ल देखेस? अरे वाह। जी भैया, का कहना है? बहुत बढ़िया भैया। ठीक लगिस हे? ठीक है भैया। का कैरेक्टर अच्छा है? बहुत जबरदस्त पिक्चर लगे भैया। हाँ। ऐसा पिक्चर, मतलब हंडे का मतलब जो समझ जाए ना उसको, मतलब मैं बताऊँ आपको एक, जो पारिवारिक पिक्चर में जो छत्तीसगढ़िया में जो हंडा रखते हैं ना अपन, हाँ। छत्तीसगढ़िया में जो हंडा। हाँ। बहुत अच्छा पिक्चर है, बहुत मजा आइस। के बारे में सिर्फ बुजुर्ग ही जानता है। बहुत अच्छा पिक्चर। धोखे से क्या होता है, दाऊ जो रहता है गाँव का, हाँ। तो दाऊ जी क्या करता है, गोली मार देता है। चलो लाइन से मैं पूछूं एक। हाँ। जी, आप मन फिल्म देखे हो, कैसे लगिस आप मन? बहुत अच्छा लगा। कहाँ ले आए हो आप मन? एमा के गाना मन बहुत ज्यादा वायरल है, रील्स में वीडियो आप मन बनाता हो, कौन सा गाना सबसे अच्छा लगिस? कौन सा गाना अच्छा लगा? ए गोरी, ए गोरी, लुका ले चेहरा। हाँ, बस भाई, वही वाला। तो गाना गुरु बनाना चाहू? बर्थडे बॉय है, बोला, बोला। बर्थडे बॉय, जावत हूँ गाते। भाई, कैसे लगिस फिल्म? एक नंबर लगिस। मजा आ गए? हाँ, मजा आ। कौन सबसे अच्छा लगिस? अमलेश नागेश सब बने लगी, भैरा काका। भैरा काका? हाँ, भाई। जी, का कहना चाहू? बहुत अच्छा लगा। रील बनाए हो अपन गाना मन में? जी भाई, शानदार यार, एकदम मोर नाचत है। कैसे लगिस पिक्चर? पिक्चर तो मस्त लगिस भाई। मजा आ गए? मजा आ गए। बवाल है जी। बवाल है भैया, मजा आ गया, लेकिन एकदम फिल्म देखे में एकदम। हाँ, मजा आ गया। हंडा के बारे में आपके का कहना है? हंडा वंडा की इच्छा है आपका? हंडा की इच्छा नहीं है भैया, लेकिन मजा आ गया। अमलेश नागेश के भैया के जो मूवीज है ना, एक तरफा मजा खुश कर देथे। हाँ। एकर पहले वो आरिस, वो पिक्चर भी मजा आ गया एक तरफा। क्या बात, अब अभी भी मजा आ गया। जी। ठीक है, ठीक है, बवाल है, अच्छा है। बवाल है? हाँ। बवाल है, बवाल है, गाते मस्त है, गाते जी। का कहना है? कुछ नहीं कहना है, कहाथे दे मन कहे। जी भाई। हाँ, हंडा मुंह देखे ना, मजा आ गया हो। हाँ, हाँ, नहीं, बोल रहा हूँ, बढ़िया लगिस कहाथे। बने लगिस हंडा। हंडा, हंडा। हंडा, हंडा, हंडा का। आमा ला खाहूं ते कांदा ला धो। एकदम कयामत फिल्म है, मजा आ गया। जी, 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 कैसे लगिस पिक्चर? बहुत अच्छा है। का खास रहिस, गाना, गीत, संगीत सब? सब बहुत अच्छा है। फूफू। बहुत अच्छा। आप मन का कहे? बहुत अच्छा लगा। रील बनाया हो शायद गाना मन में। हाँ। गाना का गुनगुनाना चाहू? नागेश का बहुत अच्छा रोल। भैरा काका। गाना, एक आध गाना सुना देते। लुका, लुका ले तोर चेहरा ला, लागे झन ककरो नजरिया रे। क्या बात, धन्यवाद, धन्यवाद जी। कैसे लगिस आप ला फिल्म? बहुत अच्छा। का खास रहिस एमा, फूफू, अमलेश नागेश, कोला देखे बर आ रहे हो? कॉमेडी। कॉमेडी। जी, कैसे लगा? बहुत ही शानदार था भैया, और ग्राफिक्स भी बहुत अच्छा था और स्टोरी भी बहुत अच्छा लिखे थे। जिस हिसाब से ना अमलेश नागेश ने इसको लिखा था ना, काफी बेहतरीन स्टोरी था। मजा आ गया। मजा आ गया। कुछ सीखे बर मिला था मैं? अरे बहुत अच्छा। जी। अभी जी, कैसे लगिस आप ला फिल्म? बहुत मस्त, बहुत सुंदर। कुछ सीखे बर मिला था फिल्म ले? सीखे बर तो कुछ भी नहीं, बस ये है कि गड़े हुए धन के पीछे कभी नहीं भागना चाहिए। हाँ, करके हमारी हानि हुई लास्ट में। जी, जी, कैसे कहे? बहुत अच्छा। कुछ सीखे बर मिला था फिल्म से? फुल कॉमेडी है। कॉमेडी है। और हाँ, फुल कॉमेडी। पैसा वसूल है। पैसा वसूल। बहुत झन मन कहाथे फिल्म अच्छा नहीं है करके। नहीं, नहीं, बहुत अच्छा है, फुल कॉमेडी। कैसे जी? ठीक लगिस, अच्छा लगिस, अच्छा लगिस। फूफू ऑन टॉप। अरे, फूफू के दीवाना कहाथे। कैसे लगे? एक बार देखने के लिए, पर मजेदार था। मजेदार है। मजेदार। समझ में आवत है? हाँ, समझ आवत ना। अभी फिर टिकट कटा के फिर देखेंगे। ओ, हाथ दे, एक बार वो देखना है कहाथे जी, आप लोग। सुपर हिट, एकदम कॉमेडी, एक कुछ सीखे बर मिला था फिल्म में? नहीं, बहुत जी मैम। बहुत अच्छा था। बहुत अच्छा। जी भाभी जी, का लगिस? बढ़िया लगा। तो सीखे बर मिलत हे फिल्म ले? हाँ, लालच नहीं करना चाहिए। लालच नहीं करना चाहिए। जी, कैसे लगिस फिल्म आप ला? मजा नहीं? जी दाई, फिल्म कैसे लगिस? समझ में आइस हे, बढ़िया कॉमेडी है। हाँ। जी, का कहना चाहते? मजा आ गया देखने में। मजा आ गया? हाँ। जी, आप का कहेंगे? बहुत अच्छा लगा। कुछ सीखे बर मिलत हे फिल्म ले? वैसे सीखने के लिए हमें लालच नहीं करना चाहिए, बहुत बड़ी सीख है। हंडा के बारे में आपके का कहना है? नहीं, हम नहीं बता। हंडा ऐसे होथे? जी भैया, हंडा होथे कि नहीं होय? नहीं सर, वो तो एक कल्पना है पिक्चर बनाए के। हकीकत में ऐसे कुछ नहीं है। हकीकत में ऐसा कुछ नहीं है। चलो, ठीक। बाकी ठीक, एंटरटेनमेंट के लिए ठीक है मूवी। बढ़िया, बढ़िया। देखो, एंटरटेनमेंट के लिए बढ़िया है। जी, आप का कहना चाहोगे? बहुत ही अच्छा मूवी है, देखने के लिए। हंडा के बारे में आप लोग पता है? हंडा कुछ हाँ, होथे ऐसे जो कुछ? पहले जैसे गांव मन में रखत रहिस ना, तालाब में फंस सुने जाए। हो आप? हाँ, सुने हूँ मैं यहाँ। ऐसे देखे नहीं हो? नहीं, देखे नहीं हूँ तो मैं। मिलही तो कैसे करू हंडा? और मिलही तो पता नहीं। ले जाबो? का करो, मिल जाए तो पकड़ लेबो, लेकिन ओला रख नहीं सके ना, बर्बाद ही हो जाती है। जी, जी। जी सर, का कहना चाहू, हंडा उंडा मिलिस कि नहीं मिलिस? नहीं मिलिस। अरे नहीं मिलिस का? दाई, फिल्म कैसे लगिस? बने लागिस हे। बने लगिस हे। हंडा वंडा के बारे में जानत हो? हाँ? काला जानबो हंडा के बारे में? पुराना सियान मन तो भयंकर जानथे हंडा के बारे में। अब देखें तो जानबो। हंडा अब देखते हैं तो जानबो कहाथे। जी, आप मन का कहू? बहुत अच्छा, एक नंबर लगिस बहुत पिक्चर। अच्छा, कैसे? हंडा मिलिस, कैसे करू आप मन? हमला मिल जी तो हमन तो मालामाल। पार्टी? अरे हंडा मिलिस तो मोमोज पार्टी। ये गलत बात है। और गाना गा के तो सुना दो, अच्छा तो लगिस होही। ए गोरी वो, गोरी वो। ए दे गोरी वो, गोरी वो। जी मैम, का कहना? सुपर। सुपर। कुछ सीखे बर मिलत हे फिल्म ले? हाँ, मतलब लालच बुरी बला है। लालच बुरी लालच बुरी बला है। बिल्कुल। अपन मेहनत से कमाओ जो है। जी मैम। अच्छा मूवी है, बहुत अच्छा। मनोरंजन है। हाँ, अच्छा। जी भाभी जी, कैसे लगिस फिल्म? कैसे लगिस बेटा फिल्म? अच्छा है। भैरा काका ल देखे हस? हाँ। जानथस ना? हाँ। अउ का कहिबे? कुछ मैसेज? हाँ। हंसेस ना बहुत? हंसी ऐसे? हाँ। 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 ठीक, धन्यवाद। जी, का कहना चाहू? देखे हो फिल्म आप? फिल्म तो देखे हैं, बाकी इतना खास नहीं लग पाया। हाँ, काबर, ऐसे का कारण है? का चीज ऐसे मतलब छूट गई? हंडा ला खोजे बर इतना मतलब पिक्चर ला मजेदार नहीं बना पाइस। हंडा ला खोजत रहिस ओमन ह, हाँ। पिक्चर ला इतना खास नहीं बना पाइस। कैसे बनाना रहिस आपके नजर से? आप अगर डायरेक्शन करते हो तो कैसे टाइप के बनाते हो? नहीं, वैसे तो बता नहीं सकूँ, लेकिन थोड़ा सा मॉडिफाई, अगर ये थोड़ा सा परिवर्तन हो जाए तो ऐसे टाइप के होती सर। नहीं, नहीं, अब इतना कुछ तो बोल नहीं पाऊँ, बाकी थोड़ा वो होना ठीक ठाक है, बाकी अउ होना रहिस बढ़िया। जी, जी, बहुत बहुत धन्यवाद। जी भाभी, कैसे लगिस फिल्म? बहुत अच्छा। कुछ सीखे बर मिलत हे फिल्म में? हाँ, बहुत कुछ सीखे बर मिलिस हे। भैरा काका ल जानत हो आप? भैरा काका ल बहुत अच्छा से जानत भैरा काका के दीवाना है। पूरा। जो फूफू है, ओखर कैरेक्टर आप ला कैसे लगिस? अच्छा लगिस, बहुत अच्छा लगिस। जी भाभी, आप ला? महू को बहुत अच्छा लगिस, हाँ। तो ये फिल्म से का सीखे बर मिलत हे? मेन उद्देश्य कुछ? का? हंडा के तलाश में नहीं जाना चाहिए। हाँ, सही बात है। सही बात है। हाँ, हाँ। हंडा वंडा का ऐसी कुछ चीज है कि नहीं है, हंडा वंडा? वो तो नहीं पता भाई। कभू सुने हो हंडा के बारे में? नहीं, हमन सुने हैं मगर देखे कभू नहीं है ना। हाँ, और अगर मिल गया अगर हंडा गलती से आप ला, तो का करू ओला? का करे जाही? वो बोलो, उतना नॉलेज नहीं है कि का करे जाही। अगर हंडा के अंदर में बहुत सारा सोना है और वो हंडा मिल गया, कैसे करू आप? का उपयोग करू, कैसे करू? ओकर प्रति बोलो, उत्तर के नहीं है, प्रश्न के उत्तर में नहीं घर में रखूं के देवला? नहीं, घर में तो नहीं रखे जाए। नहीं, अच्छा भी हंडा होथे, कोई बुरा भी होथे और अच्छा भी होथे। जी ठीक है, बहुत बहुत धन्यवाद। तो देख सकत हो संगवारी हो, अतका भीड़, अतका। फिल्म देखे हो जी, कैसे लगिस? बहुत तगड़ा बने भैया पिक्चर, एक नंबर। कैसे तगड़ा यार? बहुत जन मन बोलत हे कि अच्छा नहीं बने कि। नहीं भैया, बहुत अच्छा बने। आखिरी में, एंड में बताया गया हवय कि वो ओखर मन के ना, आखिरी में वो जो सब चीज भी वो हवे ना, वो सब चीज जाके एक गरीब ला मिल जाथे वो चीज ह। जो हंडा मूवी के जो फिल्म है ना, हाँ। एक नंबर बने भाई, जो हर चीज स्टोरी जोरदार है, बहुत तगड़ा, एक नंबर। कॉमेडी भी एक नंबर है। हमर भैरा काका बहुत फेमस है भैया, आप तो जानते हो। मार देते सर। ये तो बोल सकथन कि बहुत अच्छा बने हवे। एकर से ये पता चलिस हे कि लालच बहुत बुरा चीज है। जी, मेन हाँ, मेन उद्देश्य वही रहिस हे। काबर कि जेला पाए के कोशिश करिस हे, ओमन मर गे। हाँ। ओखर दादाजी मर गे, हाँ। वो खुद मर गे, हाँ। जो पूर्वज मन बनाए रहिस, ओमन सब समाप्त हो गे। लेकिन जेला मिलना रहिस हे, वही आदमी ल मिल गे वो चीज ह, एक गरीब ला मिल गे वो चीज ह। अच्छा। हाँ। तो जेकर जरूरत है, नीड है, ओला मिलिस कहीं ना कहीं, वो सार्थक कहानी है। हाँ। एकर अलावा भी डायलॉग हवे ओकर, "मैं आमा ला खाऊं, ते कांदा ला धर।" अच्छा। बस यही से चालू होइस हे हंडा के कहानी। ठीक, ठीक। तो देख सकत हो संगवारी, कहीं ना कहीं आमा ला तैं खा, मैं आमा ला खाहूं, ते कांदा ला धर, ऐसे करके दर्शक मन कहात हे। और पिक्चर देखे के बाद में ऐसने है कुछ, सब के सब कहात हे, ऊपर में चढ़े ओमन ह, ओमन आवत नहीं है, माइक वाले मन दौड़ जी, तेकर बाद एमन भागी, तेकर बाद हमन जाबो करके पूरा खड़े होथे। देख सकत हो, हाय करत हो। जल्दी जल्दी उतरो नीचे में, फिर बात करबो एती बरन। जी भाई, आप मन फिल्म देखे, कैसे लगिस आप मन ला? मूवी तो बहुत अच्छा लगिस हे हमन ला, पर वो हमन थोड़ा से लेट हन ना, इसलिए समझिस नहीं है, पर बहुत अच्छा लगिस हे अपन ला। जहाँ तक देखे वो समझ में आइस हे? हाँ, अच्छा ही है, अच्छा, मतलब अभी के युवा मन ला का समझ में आथे? कोई फिल्म से कोई सीखे बर मिलत हे? दूसरा चीज ये, एक इन्फ्लुएंसर, एक यूट्यूबर, अतका बड़े सोशल साइट से निकल के अब फिल्म बनाइस, का कहना चाहो? ओकर बर तो मैं बहुत ज्यादा खुश हूँ, बहुत ज्यादा सोचत हों अमलेश भैया बहुत आगे बढ़े। जी। और बहुत ज्यादा तरक्की करे अमलेश भैया। जी। भाई ला भी बहुत अच्छा लगिस, दोनों झन ला बहुत मजा आ गे फिल्म और आनंद आ गे कहाथे। तो ये दे वो आथे नोनी मन, ये मन हा गाना गाही, ये मन गाना गा के हमन ला सुनाही फिल्म हंडा के। जी, कौन सा गाना सुनाहू आप हंडा के? कैसे लगिस? मजा नहीं आइस का? सोवत रहे हो का? नहीं। नहीं ना, अच्छा लगिस ना? बहुत अच्छा लगा। हाँ, तो बताए में का दिक्कत है? कैसे लगिस बताओ? बहुत अच्छा लगा। अनिल के किरदार कैसे लगिस? अनिल जो फूफू है, हाँ, अच्छा लगा। जानता हो ओला? हाँ। और अमलेश नागेश ला कतका दिन से जानता हो? बहुत दिन से। बहुत दिन से? हाँ। ता वाकई में वो जो अमलेश और भैरा वाले किरदार है, वो सिनेमा में दिखत है कि कुछ कमी लगत हे? नहीं, कुछ कमी नहीं है। बहुत जन मन बोलत हे फिल्म अच्छा नहीं है, अच्छा नहीं है करके, आप मन ला का अच्छा है, बहुत अच्छा है। अच्छा है ना? बहुत अच्छा। गाना मन आप ला कैसे लगिस? अच्छा, बहुत अच्छा लगिस। तो एक आध गाना सुना देते हमन ला। नहीं, नहीं। नहीं, ये दे सुनाही। पूरा है मन। गाना आप मन ला अच्छा लगिस? हाँ, अच्छा था गाना। तो सुना दे एक आध गाना। जी, आप मन ला फिल्म कैसे लगिस? अच्छा लगिस। अच्छा लगिस। कुछ सीखे बर मिलत हे फिल्म ले? नहीं। नहीं, सीखे बर कुछ भी नहीं? नहीं। लालच बुरी बला है, हंडा। आप ला अगर हंडा मिल गे, आप ला अगर हंडा मिल गे, और वो बहुत सारा बाद भी वो भिखारी बस ला फायदा होइस। नहीं, वो तो सिनेमा के होगे बात। आप ला अगर चलते चलते आगे जाके हंडा मिल गे, बहुत सारा सोना रही, कैसे उपयोग करहू, का करहू? कोई जवाब? सब जन अपने पास रखना चाहिए। नहीं, अपने पास रखहू, ओकर उपयोग का करहू बोलत हंव। बहुत सारा सोना है ओमे। अभी कुछ गुड़िया मन बोलत हे कि हमन मोमोज खाबो करके, आप मन के का इच्छा है? नहीं, हमन कुछ नहीं खा। शॉपिंग करना है। अउ देख सकत हो, एक झन नोनी मन है जोन है मोमोज खाबो कहत रहिस हे और कुछ मन है जोन शॉपिंग करबो कहत हे। तो गाना गा के सुना देते। गोरी वो, गोरी वो, गोरी वो, गोरी वो, मया मया करके भारी लागे, लागे, लागे। होगे कोटना कस, ये कोटना कस काय जानत हो आप मन? वो जो थोथना है, थोथना, कोटना, चेहरा थोथना हो गया, कोटना, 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 कोटना। वो जो गाय मन ला खिलाथे ना, वही बोलथे कोटना। संदेश कुछ बोलना चाहो कुछ? भैरा काका के लिए तो ताली बजाना चाहिए, क्या एक्टिंग करते हैं। तो बहुत बहुत धन्यवाद। और दुर्ग के जो हमन यहाँ पे टाकीज में आए हैं, स्वरूप टाकीज, स्वरूप थिएटर के नाम से यहाँ पे मशहूर है। तो पहला शो जो 12 से 3 वाला रहिस हे, वोला कवर करे हन और 3 से 6 वाला कवर करे हन। तो आप ला ये वीडियो कैसे लगा? दो पार्ट में आप ला, ये दूसरा पार्ट है, आप तक आवत है। और यहाँ के जनता मन बहुत अच्छा है, जिन मन हा हमन ला बढ़िया बढ़िया रिव्यू दिस। आप मन ला ये वीडियो कैसे लगिस, जरूर कमेंट करके बताओ। साथ ही साथ हमर चैनल ला मया दुलार आशीर्वाद जरूर दू। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। कैमरामैन श्याम के साथ मैं नरेश। धन्यवाद। जय जोहार।